SSMID Music present बोला बोला छठी मैया की recording by SSMID Music Lakshmi। चूड़ी कंगन नैहर के साड़ी नया नया छठी के कैली तैयारी चूड़ी कंगन नैहर के साड़ी नया नया छठी के कैली तैयारी तसैया रच के सजवल पानी दौरा में फाल दौरा लेके चले घाटे रहुए बेटे यही दिन के पाल पाल चली छठी माई के घाटे। माई के बेदिया लिपली होते भोरे हारी श्रद्धा से भूखल बानी छठी निरहारी माई के बेदिया लिपली होते भोरे हारी श्रद्धा से भूखल बानी छठी निरहारी ठकुआ पूरी प्रसादी में बाटे छनाइल ठुमक लगई हा छठी घाटे डीजे बा बन्हा